दिनै दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय 2019 मायथाइयाव जितु प्राइमारि टेटआवहाय जों उथ्रिसार जानो हादोंमोन। थांनाय माखासे समफोराव 2019 मायथाइनि उननिफ्राय दिनैसिम आसामावहाय थामहिनबा आउट अफ बिटिसिआवहाय खेबथामनिफ्राय बांसिन एपइन्टमेन्ट जानानै थांबाय। नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय दाहालागै खेबसेबो जोंनोहाय एपइन्टमेन्ट होनाय बिदि सिस्टेम गैया। दा बेनिखायनो जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो खावलायदों जोंखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ आरो फोरोंगिरि हिसाबै थिसननांगौ। जे थांनाय बावैसो सान सिगां हाइ स्कुल टेट उथ्रिसारनायफोरनो एपइन्टमेन्ट होबाय, दिनै नोंथांमोन मानो होदिया? सरकारा मा नोंसोरनि सायाव प्रटेस्ट होदों? जोङो जोंनि आफादनि आफादगिरि गायनेटारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना जोंनि बिटिसिनि चिफनिफ्राय लानानै गुबुन गुबुन अफिसार थामहिनबा बिबानगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायबाय। सावरायनायनि गेजेराव माखासे खोथा होदों, नाथाय दिनै खोथा होनाय बायदियै दिनैसिम जेबो जाफुङाखै। नाथाय आथिखालाव प्रमद सारा बुंगासिनो दङ जे फैबाय थानाय समावहाय बड' मिडियामनि थाखाय स्पेसियेल टेट खुंगोन बिटिसिआवहाय। जोंखौ 2019 मायथाइयावहाय जायफोरा टेट आनजाद उथ्रिनानै दङ जोंखौ सासेबो एपइन्टमेन्ट होआखै। नाथाय स्पेसियेल टेट खुंनो नागिरनाया बियो जुक्तिगत नङा होननानै जोङो सानो। जायखौ जोङो उखैहाब सोमावसारनाय होननानै बुंदों, हांगार स्ट्राइक। जोङो बेवहाय लिरदों इन्डिफिनिट पिरियडनि थाखाय। इन्डिफिनिट पिरियड मानि जोङो जोबनाय गैयै समसिम जेब्लासिम बिटिसि सरकारा एबा आसाम सरकारा जोंखौहाय जोंनो एसुरेन्स होआ एबा खोथा होआ जेब्लासिम जोङो अब्लासिम बेबायदि सोमावसारलांबाय थागोन। थेंक इउ। পৰিৱৰ্তনৰ নামত যিখন চৰকাৰ আমি হিয়া উজাৰি ভোট দিছিলোঁ, আমি মানুহক জনাইছিলোঁ যে এতিয়া আমাক বিটিচিত পৰিৱৰ্তন লাগে আৰু পৰিৱৰ্তন হ'ল। শাসনত প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰ আহিল। আমি যথেষ্ট আনন্দিত হৈছিলোঁ যে এইখন চৰকাৰে অন্তত বিটিচিৰ যিবিলাক নিবনুৱা আছে এই নিবনুৱাবিলাকৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰিব। অনাগত যোৱা সময়ত কি হ'ল, প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে ক'লে যে শিক্ষা বিভাগত আমূল পৰিৱৰ্তন আনিব। আমি আৰু বেছি আশাবাদী হ'লোঁ যে এইখনে আচলতে সঁচাকৈ আমাৰ চৰকাৰ, যিখন চৰকাৰে আমাক আশাৰ ৰেঙনি দেখাইছে। কিন্তু কি হ'ল, পৰৱৰ্তী পৰ্যায়ত আমি কি হ'লোঁ, বঞ্চিত হৈ ৰ'লোঁ। বিটিচিৰ পৰা 427টাৰ মাত্ৰ ভেকেঞ্চি দিলে, য'ত এই কণ্ট্ৰেকচুৱেল টিচাৰবিলাকক 50 মাৰ্ক এক্সপিৰিয়েঞ্চ দি কিনে তেওঁলোকক ৰেগুলাৰ কৰাৰ এটা পদ্ধতি। তো তাৰ পৰা আমি বঞ্চিত হৈছোঁ। আজি আমি দুখ পাইছোঁ যে এইখন চৰকাৰ, যিখন চৰকাৰ আমি হিয়া উজাৰি ভোট দিছিলোঁ, সেইখন চৰকাৰৰ বাবে আজি আমি ইয়াতে হাংগাৰ ষ্ট্ৰাইক কৰিবলৈ বাধ্য হৈছোঁ। তো এইখিনিয়ে গোটেইখিনি আজি ইয়াতে লগ হৈছোঁ। লগ হৈ আজি আমাৰ যথেষ্ট দুখ লাগিছে যে চৰকাৰখনক লৈ ইমান আশা কৰি থকাৰ পিছতো আৰু সেইখন চৰকাৰে আমাক বঞ্চিত কৰিছে। গতিকে আমি বিচাৰোঁ আমাক চৰকাৰে বঞ্চিত কৰিব নালাগে, কাৰণ আমি চৰকাৰৰ বিপক্ষে নহয়, আমি চৰকাৰৰ সপক্ষে আছোঁ।